हेलो एवरीवन, स्वागत है आप सबका मेरे यूट्यूब चैनल में। उम्मीद है आप सब लोग ठीक होंगे, हम सब भी ठीक हैं। तो आज की कहानी की शुरुआत करते हैं। आज की कहानी है, भगवान के घर में देर है, अंधेर नहीं। कर्मों का फल भाई सब नै भुगतना पड़े है, चाहे इस जन्म में भुगत ल्यो, चाहे आगले में भुगत ल्यो। जितना लेट भुगतेगा उतना दूणा बढ़ के आवेगा, बढ़ के मिलेगा। तो चलो कहानी की शुरुआत करते हैं। एक गाम था भाई, उस गाम में एक घर परिवार था, पूरा भरया पूरा परिवार था, धन दौलत सही थी। और दो भाई थे, उन दोनों भाइयां के भाई एक एक दो दो लड़के थे, अलग हो गए। जैसे भाई दादा एक, फिर दो बाल भाई हुए, फिर उनकी औलाद हुई, न्यू करके दो तीन पीढ़ी हो रही थी। तो घर में उनके सात आठ घर थे, पूरा भरा परिवार था। तो एक जो जना था उसके बालक ना हुए थे, ब्याह नै पूरे 10-12 साल हो गए थे, उसके बच्चे ना हुए। तो घणे सालां पहला की बात सै, जब बालक ना होते तो डॉक्टर वाक्टर धोरै कम जाया करते, ये झाड़ पूछ बाबा हैं इन धोरै ज़्यादा जाया करते। तो उसके बच्चे नहीं हुए, उन्नै बहुत सारी दवाई भी ली, कित्ते भी झाड़े लवाए, सब कुछ करया, मतलब कई साल हो गए थे। जितने जो काम हो सके उन्नै करे, पर कोई काम नहीं आया उसका। फिर किसे नै बताई कि न्यू न्यू फलाणे फलाणे गाम में एक बाबा बैठे सै, भाई न्यू कोई न्यू सुन लिया करता, भाई इसके बच्चे ना है, रिश्तेदार हैं या कुछ भी, सब अपने तरीके तै बताते, कि उड़ै जा, उड़ै जा। तो न्यू किसे नै बता दी। तो सुन के भाई जिसके बच्चे ना होगे, जिसके भाई जो भी दिक्कत होगी, वो तो सुन के न्यू सोचेगा, ल्या भाई उड़ै भी जाके देख ल्यां। तो भाई वे उड़ै चली गई, वा लेडीज जिसके बालक ना होते, वा गई एकली। गई तो वो बाबा धोरै गई, बहुत बारी नंबर आया, बैठी, बताई उसनै जो जो थी। उस बाबा नै कही, अक तन्नै एक बालक की बलि देणी पड़ेगी, जब तेरे बच्चे होवेंगे। पहला तो वा चौंक गई, न्यू बोली कि ना, इसा तो मैं नहीं कर सकती। तो उन्नै बोल्या, देख ले, अगर तन्नै अपनी गोद भरनी है तो किसे की गोद उजाड़नी पड़ेगी। भाई फिर वा बोली, ठीक सै। घरां आगी, सोची गई, सोची गई। फिर उसनै सोची कि भाई बालक तो मन्नै चाहिए, चाहे मन्नै किम्मे करना पड़ो। तो उसके घर कुणबे में 7-8 महीने का छोरा हो रहा था, ऊँ तो वा उसकी दुराणी लागै थी। तो उसनै सोची, चल क्यों ना मैं इसनै मार दूँ। तो उनके घरां उनका खूब आणा जाणा था, उसनै खिलाण ताईं ल्याया भी करते। पहला वे उनके भी घरां भी खिलाया आंते खूब, मतलब न्यू ना था कि वा उनके घरां चली गई तो वे न्यू सोचे क्यों आई, कोई एक दूसरे के उसमें पेट पाप नहीं था। पर उसका तो पेट पाप हो गया, उसका तो न्यू लोभ हो गया कि मन्नै तो यो बालक मारणा है। 1-1.5 महीने ताईं तो उन्नै खूब कोशिश करी भाई, वा आती जाती, उन्नै खिलाती, खूब प्यार दिखाया, पर उसनै कोई मौका नहीं मिल्या। उसनै मौका नहीं मिल्या। एक दिन वा गई थी घरां, लेण तो गई थी लस्सी, लस्सी लेण गई थी, तो के कहा करै उनके घरां वो एकला छोरा भीतर लोट रहा अर कोई ना था, वे बाहर कित्ते काम लाग रही थी, के था। वा गई, उसनै देख्या अक यो तो छोरा एकला है। पहला तो उसनै थोड़े है उसके बाल काटे कैंची तै, बाल काट के अपने पल्ले के बांध लिए और उड़ै साइड में तकिया पड़्या था, वो तकिए तै उस बालक का मतलब मुंह दाब के वो मार दिया। उसनै दया भी नहीं आई, वो भी उसके बालक के जिसा था, उन्नै खिलाया करती, खवाया करती। भाई न्यू कहा करै, इसा तो कोई दुश्मन के बालक गैल भी नहीं करै। उसनै मार दिया, उस्से के घर कुणबे का बालक, अर चली गई। उसनै न्यू भी नहीं बताई मैं आई कि गई, जाके वो बैठ गई घरां। फिर थोड़ी देर में उसनै सोची, घर क्यां नै जाण पाट ली होगी, ल्या जाके देखूं उनके घर क्यां नै भी। वा गई तो उड़ै तो भाई रोआ पीटी लाग रही, रोआ पीटी लाग रही। तो वा भी रोण लाग गई, अपणा फंड मचाण लाग गई। अपणे पूरा किसे का कोई शक नहीं गया। उस बेचारे बच्चे नै उड़ै दाब दूब कर घरां आगे। हैं, उसके सुसरे नै जाण पाट गई, न्यू नहीं बेरा क्यूकर जाण पाटी, पर उसके सुसरे नै जाण पाट गई। जब उसनै दाबण जा रहे थे वो बालक नै, तो उड़ै वो न्यू बोल्या, ए भगवान, तेरे घर न्याय है, न्याय हो तो देखिए। उसनै न्यू कही, तो सब जितने भी थे गैल जा रहे थे, सब न्यू सोचे, दादा नै न्यू क्यों कही? अक इन्हें सब न्यू सोचे, अक इसनै दुख आ रहा है भाई, इसके घर कुणबे का बालक था, इन्हें दुख आ रहा है, ज्यां तै न्यू कही। पर वो बोल्या कोन्या, कती नहीं बोल्या। अक के कहा करै, अक न्यू न्यू मेरी बहू नै करया, वो चुप रह्या। फेर भाई एक साल बीत्या, उसका बाळक हो गया, जिसनै मारया था, उसका बाळक हो गया, उसका भी हो गया दूसरा, जिसका मरया था, दोनुआं कै छोरे होए। भाई वे तै ले, वो बाळक तै के भूल्या जा था, पर वाए बात सै, दूसरा बाळक हो गया, भूल पड़गी, उसका भी बाळक हो गया, वा भी उस बात नै भूलगी। वे खूब बोलते चालते, फेर भाई उननै के बेरा बेचार्यां नै, बोलते चालते, न्यू करते करते भाई जवान हो गया वो उसका छोरा, हो गया 18-20 साल का, खूब जवान हो गया। अर उसकी माँ नै वो इतना प्यारा लागता कि वा बड़े कित कित गई, के करया, उस खातर उसनै अपणे घर का एक बाळक मार दिया, घर कुणबे का। वा उसतै खूब लाड करती, वा इसी होगी कि उसनै दिन में वो एक बै अगर नहीं दिखता ना, तै मतलब वा न्यू हो जाती, हाय मेरा बेटा कित गया, कित गया, एक मिनट भी उसके बिना नहीं रह सकै थी। तो इसा काम हो गया। फेर एक दिन उसका बेटा किते जा रहा था बाहर, वा उसनै किते गाम तै बाहर भी नहीं जाण दिया करती। तो एक दिन चल्या गया वो, अर जिसा वो वापिस आण लग गया ना, वापिस आण लग गया, उसका एक्सीडेंट हो गया अर वो मर गया। एक्सीडेंट होकर मर गया। घर क्यां तै खबर करी, न्यू न्यू भाई रोआ पीट होगी उनके घरां भी, अर वो दादा जीवे था जब तक। तो पूरा माँ तै न्यू पागल होगी वा उसकी रो रो के, इसी भूंडी ढाळ भाई, एक इतने तो उसनै कष्ट तो वो होया, कितने पाप भी करया उसनै उस खातर, कदे बेहोश होवै, कदे उठै, कदे कुछ। तो भाई फेर उसकी ले जाण की त्यारी करी, उसतै चैणिया में ले गए। उड़ै ले जाके जब उसतै जिसी उसकी चिता जलाई, अर चिता उसतै जला कर वापिस हटे लोग, जब वो ए दादा न्यू बोल्या, हे भगवान, तेरे घर देर सै अंधेर नहीं, न्याय तो तू करै है, पर जितना वारी करै है उतना बड्डा करै है। उसनै न्यू कही, तो वे एक दो आदमी जो जब थे, उनकै वाए बात याद आई। अक भाई न्यू न्यू वो बाळक मरया छोटा, जब इसनै न्यू कही थी, तो उननै वो बुड्ढा पकड़ लिया उड़ै आराम तै। ताऊ, न्यू बता, तन्नै जब वो छोटा बाळक मरया, जब तन्नै न्यू कही, हे भगवान, तेरे घरां न्याय हो तो देखिए, हैं? अर आज तू न्यू कह, हे भगवान, तेरा पोता मरया, उस दिन तो हमनै न्यू सोची, अक इसकै दुख आ रहा होगा, घर कुणबे का बाळक मर गया, आज तो तेरा सगा पोता मरया है, अर वो भी जवान छक्कै, अर फेर भी तू न्यू कह, हे भगवान, तेरे घर न्याय है, देर सै अंधेर नहीं, न्यू क्यूकर? तो उन्नै बोल्या, बेटा, बताऊं, बताणा तो नहीं चाहूँ था, पर मैं बताऊं। अक न्यू न्यू वो बाळक मरया था म्हारा, वो इसकी माँ नै मारया था, स्याणे पत्या की बहकाई में आके। उसकी तो न्यू ला ले खेती बोई, बीज बोया था, इतना दुख नहीं आया, इसनै छीन लिया। हैं, बीज बोया था उनका तो हट के फेर बो दिया भगवान नै, आज उनके घरां सै बाळक। इसकी तो भगवान नै बुई बाई खेती बड्डी होकर न्यू कट्टण नै हो रही थी, वा कर दी खराब। तै दुख इसनै घणा होया। उनका तो भाई ले 7-8 महीने का बाळक था, दुख तो उसनै भी होया, पर उननै तो भूल पड़गी। इसका जवान हो रहा 18-20 साल का, इसकी माँ नै कितने लाड लड़ाए, कितने दुखां तै पाळ्या, पाप करया, वो करया, अर आज भगवान नै देखे एक मिनट में बदला ले लिया। अक तन्नै इतने कष्टां तै पाळ्या अर तेरे धोरै भी नहीं रहवै। इसकी माँ कई सारी उम्र न्यू रहगी, एक तन्नै भी किसे का लाल छीन्या था। बेशक छोटा ही हो। फेर जब सारे गाम में रुक्का पड़ गया, घर ताईं नहीं आए वे भाई, उसनै दाग दे के, इतनै तो सारे कै या बात होगी अक भाई न्यू न्यू इसका बाळक उसनै मारया था अर इसका बाळक न्यू छीन गया। दुख सब नै आया उसकी बात, मरे ओड़ का उसके बाळक का, पर गेल्या सब न्यू कह, दूसरे का मारेगी तो भगवान के करेगा, दूसरे का मारेगी तो भगवान के करेगा। तो बस इस कहाणी तै हमनै या ही शिक्षा मिलै है, अक दूसरे अपणे भले खातर जब हम दूसरे का बुरा करें हैं, खुश हो जा हैं, कई बै न्यू सोच ले हाँ कुछ नहीं होगा, लेकिन जब अपण्या नै दगा दे हैं और कुछ करें हैं, उसका फल तो मिलै है, जितना लेट तो मिलै है, भगवान उतना ही बढ़ा के दे है, पर मिलै है जरूर, चाहे इस जन्म में मिल लो, चाहे अगले जन्म में मिल लो। तो चलो, इस कहाणी में बस इतना ही। कल मिलेंगे फिर एक नई कहाणी के साथ। अगर कहाणी अच्छी लगी हो तो लाइक करना, शेयर करना, चैनल को सब्सक्राइब करना। सबको राम राम।